प्यार से प्यार में मोरी संहतिया एक दिन अचके में का मांग दिहले दाते अंगुरी दबा दिहनी हम तो उलागे जहाँ मांग दिहले प्यार से प्यार रे में मोरी संहतिया एक दिन अचके में का मांग दिहले। नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक संजय जहरीला सबसे पहले रुअल उनके प्रणाम कर रहल बानी। एगो हमरा छोट भाई के चैनल बा अंकुश भाई के एके फिल्म्स, ये चैनल से रुअल बिन जुड़ी हमहू जुड़ल बानी। भाई के प्यार दुलार दी, चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन घंटी बजाई, अपन प्यार दुलार भाई के दी कि जब सबसे पहले जौन वीडियो डालाओ रुअल के लगे पहुँचे, भाई के प्यार दुलार मिले। अंकुश बाबू के, अंकुश भाई के हमरा आई चैनल हमार ह, भाई के ह, रुअल के चैनल ह। ये चैनल से जुड़ी हमहू जुड़ल बानी, रुअल जुड़ी। फिर हम रुअल से हाथ जोड़ के प्रार्थना संजय जहरीला कर रहल बानी के चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन घंटी जरूर बजाई। एके फिल्म्स भूले मत। जय हर हर महादेव, जय भोले बाबा, जय माता रानी तेरा ही आसरा।